आहियां फौजिया एजाज़। माया रिज़वानी हुजूं शामिल कयूं था वक्त जूं हेडलाइंस। मकानी चूंडनि दौरान कंदकोट जंग जो मैदान बणिजी वियो। घोसपुर जे टोड़ी बंगलो पोलिंग स्टेशन ते हथियारबंदनि जी काह। पोलिंग ऑफिसर समेत 11 ॼणा अगवा। हथियारबंद प्रिजाइडिंग ऑफिसर समेत 11 ॼणनि खे अगवा करे विया। हथियारबंद बैलेट पेपर्स ऐं ॿियो सामान बि खणी विया। कैमराऊं बि टोड़े छॾियूं। कंदकोट जे वार्ड नंबर 2 में पोलिंग दौरान फायरिंग और प्रिजाइडिंग ऑफिसर आमिना बलोच समेत 4 ॼणा ज़ख्मी थी पिया। पुलिस जा टाला वाक़े वारे हंधि पहुची विया। पोलिंग रोकी वई। कंदकोट जे पोलिंग स्टेशन 10 ते 2 पार्टियुनि जे कारकुननि में झेड़ो। धुरियुनि पारां हिक ॿिए ते डंडनि जो वसकारो। 20 ॼणा ज़ख्मी थी पिया। गलत निशान वारनि पोलिंग स्टेशन से इलेक्शन कमीशन चूंडू मुलतवी करे छॾियूं। केतिरनि ई पोलिंग स्टेशन से उम्मीदवारनि जा चूंड निशान गायब। केतिरनि ई उम्मीदवारनि खे अलर्ट थियल निशान बदिरां गलत निशान मिलिया। एहतिजाज पोलिंग रोके वई। गलत निशाननि ते इलेक्शन कमीशन नोटिस वरितो। कंबर जे वार्ड नंबर 3 ते आज़ाद उम्मीदवार जे चूंड निशान गायब। पोलिंग अमल रोकरायो वियो। कुबो सईद खान जे यूसी बगोदरो में बैलेट पेपरनि में फेरफार जो इल्ज़ाम। वोटिंग रोकी वई। इलेक्शन कमिश्नर चयो आहे त जिन पोलिंग स्टेशन ते गलत निशान अलर्ट थिया आहिनि उते पोलिंग मुलतवी कई वई आहे। जिते चूंडूं मुलतवी कयूं वयूं आहिनि उते चूंडनि जी नई तारीख़ जो ऐलान जल्द कयो वेंदो। सबब ॼाणण लाइ इंक्वायरी कराई वेंदी। जेका बि रिपोर्ट साम्हूं ईंदी उन ते सख़्त एक्शन खयो वेंदो। मकानी चूंडनि जो पहिरियों मरहलो 14 ज़िलनि में पोलिंग जारी। पोलिंग दौरान सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में झेड़ा ऐं चकरियूं। जरवार जे पोलिंग स्टेशन में गड़ी ते अणॼातल हथियारबंदनि जी फायरिंग सबब गाॾियुनि जा शीशा टुटी पिया। पोलिंग जो अमल भी शुरू न थी सघियो। नसीराबाद जे यूसी धामरा में वोटिंग लिस्ट गायब। आज़ाद उम्मीदवार पोलिंग बंद कराए छॾी। पोलिंग स्टेशन ते छिकताण वारी सूरतहाल। पुलिस नफ़री पहुची वई। नवाबशाह जे मुर्तज़ा भुट्टो बोर्ड जे पोलिंग स्टेशन नंबर 24 तां सामान अणॼातल माण्हू खणी विया। ठुल जे पोलिंग स्टेशन से गुलशेर कंडराणी ते 2 पार्टियुनि जे कारकुननि में झेड़ो। लच्छियूं ऐं सरोटा लॻण सबब 10 ॼणा ज़ख्मी थी पिया। पोलिंग रोकराई वई। खानपुर महर जे यूसी वल्लू महर में पोलिंग स्टेशन ते झेड़ो। 4 ॼणा ज़ख्मी थी पिया। कलोई में पोलिंग दौरान फायरिंग। अरबाब गुलाम रहीम जो पुट ऐं चीफ एजेंट अरबाब इनायतुल्लाह समेत केतिरा ई ज़ख्मी थी पिया। पुलिस ऐं रेंजर्स खे तलब कयो वियो। नगर पार्क जे ॻोठ साकरी में पोलिंग स्टेशन ते झेड़े में 1 ॼणो ज़ख्मी थी पियो। सिंध अंदर मकानी चूंडनि में 946 उम्मीदवार बिना मुकाबले कामयाब थी चुका। यूनियन काउंसलर्स ऐं यूनियन कमिश्नर्स जे चेयरमैन ऐं वाइस चेयरमैन जे 887 गडि॒यल सीटुनि मां 135 सीटुनि ते उम्मीदवार बिना मुकाबले कामयाब। ज़िले काउंसिल जे 794 सीटुनि मां 107 ते उम्मीदवार बिना मुकाबले कामयाब करार ॾिना विया। टाउन कमेटीज़ जे वार्ड काउंसिल्स जे 694 सीटुनि मां 668 उम्मीदवार बिना मुकाबले कामयाब थी चुका। मुख़्तलिफ़ इलाक़नि में औरत उम्मीदवार भी मैदान ते लथल आहिनि। सिंध में मकानी चूंडनि जी निगरानी लाइ इलेक्शन कमीशन में सेल कायम। इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान जे तर्जुमान चयो आहे त इस्लामाबाद में मरकज़ी ऐं सूबाई इलेक्शन कमिश्नर सिंध जी ऑफिस कराची में मॉनिटरिंग सेल कायम कयो वियो आहे। सिंध में मकानी इदारनि जे चूंडनि जे पहिरें मरहले जे हवाले सां धरती टीवी न्यूज़ पंहिंजी मेगा नशरियात जी शुरूआत करे छॾी।
14 ज़िलनि में थींदड़ मकानी चूंडुनि में पहिरियों वोट कास्ट थियण खां वठी आख़िरी नतीजे ताईं हर पल जी ख़बर बाबति मेगा ट्रांसमिशन में आगाही ॾिनी वेंदी। आर्मी चीफ जनरल कमर जावेद बाजवा से सऊदी वली अहद की मुलाकात। सऊदी अरब पारा आर्मी चीफ जनरल कमर जावेद बाजवा के किंग अब्दुल अजीज मेडल ऑफ एक्सीलेंस के एजाज से नवाज़ियो वियो। आर्मी चीफ के लागापन के हथी ॾियण वारी कोशिशुनि ते एजाज से नवाज़ियो वियो। सिंध के मैदानी इलाक़नि में ॾाखिणी पंजाब में मौसम अॼु सख़्त गरम रहंदी। मौसमियात खाते मूजिब गुज़िरियल 24 कलाकनि दौरान सभिनी खां वधीक गर्मीपत दादू ऐं मुहन जो दड़ो में 48 डिग्री रिकॉर्ड कयो वियो। जैकबाबाद, सी नोकंडी, लाड़काने, रोहड़ी, शहीद बेनज़ीराबाद ऐं खैपुर में गर्मीपत 47 सेंटीग्रेड रहियो।